जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अभी फिलहाल मैं हा खाना बनावत हूँ। अब देखो, खाना बनावत हूँ। फिलहाल अभी मैं ह खाना बनावत हूँ, अउ का सब्जी बनावत हूँ तेनो ला बतात हूँ। मतलब सब्जी पहिली ले मैं बना डरे हूँ, वो दार, दार अउ भुंजिया, काय के? बंधा गोभी के, पत्ता गोभी कहिथे जेला, हमन बंधा गोभी कहिथन। त अभी मैं फिलहाल चावल ओइरे हवं, अभी भात ह बनने वाला हे। त तुमन का का सब्जी बनात हव रात कन, जल्दी जल्दी बताहू, कमेंट में बताहू ना। आज के सब्जी ला, आज मैं दार बनाए हव तेला तुमन ला बता देव, अउ तुमन काय बनाए हव जल्दी बताहू ना। अउ फिलहाल अभी बजत हे, शायद के बजत हे 8, 8 बजत हे। अउ आज मैं थोड़ा जल्दी खाना बना डरे हूँ, एखर पाए के। अब मतलब अभी खाना बनते हे भैया, बने नहीं हे, दार बस बने हवय। चला, आप मन ला दिखावत हूँ, मैं खाना बनात हूँ पहले। टुच टुच मोर मशीन ह टुच टुच करत देख। देखो, फिर बंद होही ना, अभी चलत हे फिलहाल। चावल ओइरे हवं एदे। फिलहाल दाल ह बन गे, अभी चावल बनत हवे, डबके नहीं हे। तो संगवारी हो, काय काय करत हव तुमन, जल्दी जल्दी बताओ। मैं ह फिलहाल अभी खाना बनात हव, खाना बना के खाना खाबो, खाना खा के सोबो। अउ तुमन अभी खाना खाए हव कि खाना बनात हव, ओला जल्दी जल्दी बताहू ना। एकदम से संगवारी हो, मन ह करबे नहीं करे वीडियो बना लव, चल ऐसे करके, पता नहीं, एकदम अजीब से लगथे, है ना, जब लाइक कमेंट नहीं आवे तब। तुमन तो लाइक कमेंट करे ला छोड़ देव त एकदम से मन ह उदास उदास लगथे। मोर फॉलोअर्स मन नहीं बढ़त हे, मतलब सब्सक्राइबर नहीं बढ़त हे, ऐसे करके एकदम से मया दुलार ला बिल्कुल कम कर दे हव संगवारी हो। तेखर सेती कहत हव, एकदम से मन ह उदास उदास, पता नहीं एकदम। तुमन ला बतात हव ना, मैं हा सिर्फ ना मोर फॉलोअर्स और इंस्टाग्राम में फॉलोअर्स कम हो गए और का बोलथे, यूट्यूब में सब्सक्राइब तुमन तो करबे नहीं करो, एकदम से मया दुलार ला छोड़ दिए हो देला। देखा, देखा तो मुरझाए मुरझाए मोर चेहरा मन एकदम से जी। तो जल्दी जल्दी मोर चैनल ला लाइक कर दुहू, कमेंट कर दुहू और का कहते, सब्सक्राइब कर दुहू। ठीक है, अउ काला काला मोर वीडियो हा अच्छा लगथे, मैं ए पाए के पूछथव काला काला अच्छा लगथे कहिके, काबर कि कौन कौन लोगन मन मोला पसंद करथे, मोर वॉइस ला पसंद करथे, मोर वीडियो ला पसंद करथे, ऐसे करके मैं बार बार पूछथव। तुमन तो कमेंट में कुछ जवाबे नहीं देवव। पता नहीं का बात से मोर से नाराज हो, तेला मैं नहीं जान सकूँ भाई। अब तुमन बताहा तबे जान, मतलब तब जाके ही मैं जान पाहूँ, ऐसे तो नहीं जान पाहूँ। तो जल्दी जल्दी फिर कमेंट में बताहा कि का बात से नाराज हो मोर से। आज मया दुलार बिल्कुल कम कर दिए हो ना आजकल, एकर वजह से मैं पूछत हूँ। तो जाके मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करू संगवारी हो। तो इतना में बाय बाय। मैं अभी चावल ला खो दऊँ और भात ला पसा दऊँ।